रियल इश्यूज़ में एक दफ़ो ॿीहर भलीकार नाज़रीन ब्रेक खां अॻु में असां सरदार शाह जे तक में स्कूल्स जी छा सूरत हाल आहे उनजो जाइज़ो वरितोसीं पे। हाणे हलूं था कंबर शहदाद कोट। हिन ज़िले में भोतार को निज़ाम आहे ऐं तालीम जी जेका सूरत हाल आहे उते इंतिहाई अफ़सोसनाक सूरत हाल आहे। 650 खां वधीक प्राइमरी स्कूल्स आहिनि जिन मां अधु खां वधीक स्कूल्स इन करे बंदि पियल आहिनि त उन्हनि जूं इमारतूं ज़बून थी वियूं आहिनि या जेके ज़ेर तामीर हुयूं एतिरा साल गुज़रण जे बावजूदु करोड़े अरब रुपए ख़र्च ॾेखारण जे बावजूदु उन्हनि स्कूल्स जी इमारतुनि जो कमु मुकमिल नथो थिए। इहे सरदार साहब ग़रीब ॿारनि खे स्कूल बि ॾियारे न सघिया। बहरहाल छा सूरत हाल आहे असांखे आगाह कंदो असांजो कंबर शहदाद कोट ज़िले जो रिपोर्टर हाकिम अली ख़ासकेली। जी बिल्कुलु इरफान साहब, आम चवणी आहे त जंहिं क़ौम खे तबाह करणो हुजे त उन क़ौम खां तालीम जो हक़ खसियो वञे। अहिड़ी सूरत हाल कंबर शहदाद कोट ज़िले सां बि आहे जिते तालीम खाते जी नाहली ऐं करप्शन सबबु जेको आहे त कंबर शहदाद कोट ज़िले जा अक्सर स्कूल जेके आहिनि त उहे ज़बून हाल बणिजी किरी पिया आहिनि ऐं केतिरा ई स्कूल जेके आहिनि त उन स्कूलनि में जेकी आहे उहे सहूलियतूं न आहिनि, किथे उस्ताद न आहिनि त किथे स्कूलनि जी बिल्डिंगियूं आहिनि त फर्नीचर कान्हे, किथे तदरसी किताब कान्हनि के। अहिड़ी तरह तालीम खाते में त मसइलनि जा अंबार आहिनि जेके सालनि खां वठी जेके उहे हल न थी सघिया आहिनि। उन सिलसिले में कंबर शहदाद कोट ज़िले जे हेडक्वाटर वारे शहर समेत ॿारहाड़ियुनि जे स्कूलनि में बि जेके आहे सहूलियतुनि जी अणावट ऐं खोट सबबु जेको आहे त ग़रीब पोरियतनि जा ॿार जेके आहिनि उहे तालीम जे ज़ेवर खां जेके महरूम बणियल आहिनि। जीअं त कंबर शहर जे मेन प्राइमरी स्कूल आहे असांजो, जिते स्कूल जे ॿारनि जी इनरोलमेंट जेकी आहे त उहा 2000 खां वधीक इनरोलमेंट आहे। उते स्कूल जी बिल्डिंग आहे त उते फर्नीचर ऐं किताबनि जी खोट आहे। हाणे जिते 2000 जी इनरोलमेंट हुजे उते सिर्फ़ु 200 किताब ॿारनि जा मिलनि त बाक़ी जेके आहिनि 1800 ॿारनि खे किताबनि खां महरूम रखियो वियो। ऐं ईअं ई मुख़्तलिफ़ स्कूल जेका आहिनि, इस्माइल कादरी स्कूल आहे त उते बि फर्नीचरनि जी खोट ऐं जेकी असांजे किताबनि जी खोट आहे। अहिड़े तरह सां जेको कंबर शहर जे बुरड़ा कॉलोनी जो स्कूल आहे उते बिल्डिंग त आहे, नई बिल्डिंग त आहे, ज़बरदस्त आलीशान बिल्डिंग आहे, लेकिन उते फर्नीचर जी खोट सबबु जेको ॿार जेके आहिनि उहे पट ते वेही तालीम पिराइण ते मजबूर बणियल आहिनि। अहिड़े नमूने सां कंबर जे ॻोठु कोरेजा में हिकु स्कूल जी बिल्डिंग जेकी आहे उहा 2-3 सालनि खां वठी जेकी आहे उहा तामीर न थी सघी आहे ऐं उनजो कमु जेको आहे रोले जो शिकार आहे, जंहिं सबबु उतां जा जेके ॿार जेके आहिनि उहे अहिड़ी गर्मीअ में जेके आहिनि त उहे स्कूल जे ऐवान जे पटनि ते जेको वेही ॿार तालीम पिराइण ते मजबूर बणियल आहिनि। अहिड़े नमूने सां काफ़ी स्कूल जेके आहिनि उन्हनि में बिल्डिंग न हुजण जे करे जेके ॿार जेके आहिनि उहे वणनि हेठां वेही तालीम हासिलु करे रहिया आहिनि। लेकिन हितां जे चूंडियल नुमाइंदनि ऐं हितां जे तालीम खाते जे ऑफिसरनि जे कन ते का बि जूअ नथी पए। हितां जे ऑफिसरनि इवेंट तरफ़ां त इहो त चयो वियो त पढ़ंदी सिंध त वधंदी सिंध, पढ़ंदी सिंध ऐं वधंदी सिंध त कहिड़े नमूने सां पढ़ंदी सिंध वधंदी सिंध जो तव्हांखे हिते प्राइमरी स्कूल जे मासूम ॿारनि ग़रीब पोरियतनि जे ॿारनि खे जेके आहिनि उहे तव्हां किताब में मुहैया न करे सघिया आहियो, छो जो प्राइमरी स्कूलनि ऐं हिननि सरकारी स्कूलनि में जेके आहिनि त ग़रीब पोरियतनि ऐं ॾियारीदार वारनि जा ॿार जेके आहिनि उहे तालीम हासिलु करे रहिया आहिनि। बाक़ी त वॾनि ॿारनि माण्हुनि जा जेके ॿार आहिनि उहे त कंहिं वॾनि स्कूलनि में ऐं प्राइवेट स्कूलनि में ऐं वॾनि यूनिवर्सिटियुनि में जेके आहिनि उहे तालीम हासिलु करे रहिया आहिनि। थियणु त ईअं घुरिजंदो आहे त सिहत तालीम खाते कारी स्कूल जेके आहिनि, प्राइमरी हुजनि, हाई स्कूल हुजे, मेन स्कूल कहिड़ा बि हुजनि, उन्हनि में जेके फर्नीचर जी खोट आहे, किताबनि जी जेके खोट आहिनि उहे फिल फॉर जेके आहिनि त उहे ज़रूरतूं जेके स्कूलनि में आहिनि उहे पूरियूं करे हितां जे ग़रीब मिसकिन पोरियतनि जे ॿारनि खे तालीम पिराइण जो हक़ ॾिनो वञे। नाज़रीन असांजो कंबर शहदाद कोट ज़िले जो रिपोर्टर हाकिम अली ख़ासकेली। कंबर शहदाद कोट ज़िले अंदरि कीअं तालीम तबाह आहे, स्कूल ज़बून आहिनि, ग़रीबनि जा ॿार तालीम खां महरूम आहिनि, इन हवाले सां आगाह करे रहियो हो असांजो रिपोर्टर। कुझु तव्हांजे मक़ामी रहवासियुनि सां ॻाल्हि ॿोल कई आहे, हू छा था चवनि अचो त ॿुधूं। शुक्रगुज़ार आहियां आवाज़ टीवी वारनि जो जंहिं तालीम जहिड़े मौज़ूअ खे उजागर करण जे लाइ ही प्रोग्राम रखियो आहे। सभ खां पहिरियां त असां बाक़ी दुनिया जे अंदरि नज़र था विझूं, पूरी दुनिया जे अंदरि हिन वक़्तु तालीम ते तमामु घणो ज़ोर ॾिनो आहे, जंहिंमें हाणे त आर्टिफिशियल इंटेलिजेंस, रोबोटिक साइंस ऐं ॿियूं तमामु घणियूं तालीम में जेके इनकलाब आया आहिनि नवां, उन जे बज़ारि असां पंहिंजी सिंध ते नज़र था कयूं त ओवरऑल पूरी सिंध जी तालीम जेका आहे उहा घरक लॻी पई आहे। उनजो नंढड़ो मिसाल तव्हां हिन 16 लख आबादी वारे ज़िले जो वठो, जिथे
तक़रीबन 650 स्कूल आहिनि, जंहिंमां 450 स्कूल घोस्ट आहिनि, बंदि पियल आहिनि, जिन जूं बिल्डिंग्स मुकमल तबाह आहिनि, जिते को न बिल्डिंग मटीरियल आहे। हथ सां असांजे कंबर ज़िले जी तालीम खे तबाह कयो वियो आहे। खुदारा वक़्त सिर हाणे स्कूल खुलण जी डेट अगस्त थी वई आहे, पर स्कूलनि जे अंदरि न फर्नीचर आहे न किताब आहिनि। कीअं असां पढ़ंदासीं, असांजा ॿार कीअं रोशन ख़्यालु थींदा, हू कीअं साइंटिस्ट थींदा, पंहिंजे मुल्क जो नालो कीअं रोशन कंदा। 350 स्कूल बंदि लॻा पिया आहिनि, कंहिंजूं जेको आहे सो बिल्डिंगूं ड्रथलियूं आहिनि, कंहिंजा अधु में ठेकेदार कमु छॾे विया आहिनि। असांजा हितां जा मिनिस्टर ऐं जेको आहे एजुकेशन जा अमलदार ॾाढो रैलियुनि कढण में पूरा आहिनि ऐं सेमिनार कढाइण में पूरा आहिनि त पढ़ंदी सिंध ऐं वधंदी सिंध। बाबा रैलियुनि कढाइण सां ऐं जेको आहे सो सेमिनार कढाइण सां सिंध कोन वधंदी। अमली कमु करे ॾेखारियो। जेके हे सवे स्कूल बंदि आहिनि उन्हनि खे बहाल कयो। जेको असांजे स्कूलनि में वेहण लाइ फर्नीचर कोन्हे को, उहो असांखे ॾियो। जेके असांखे किताब हिकिड़ो प्राइमरी खां वठी मिडल क्लास ताईं जेको आहे सो किताब नथो मिले, उहो किताब असांखे ॾियो त असांजो नौजवान, असांजो मुस्तक़बिल तॾहिं वधंदो ऐं तॾहिं सिंध वधंदी। बाक़ी तव्हांजे सेमिनार कोठाइण सां ऐं जेको आहे सो रैलियुनि कढण सां सिंध ऐं तालीम कोन वधंदी। ख़ुदा खे मञो, असांखे जे अगरि तव्हांखे सिंध खे पढ़ाइणो आहे, सिंध जे मुस्तक़बिल खे पढ़ाइणो आहे त सिंध खे फर्नीचर ॾियो, सिंध खे तालीम ॾियो, सिंध खे सुठा स्कूल ॾियो। ईअं न त हे जेके स्कूल भॻल टुटल जंहिंमें सुरुनि ते वेही असांजो मुस्तक़बिल पढ़े ऐं जेको आहे पट ते वेही असांजो मुस्तक़बिल पढ़े, इन सां सिंध कोन वधंदी। नाज़रीन, हाणे असां तव्हां ॾो पंहिंजे उन जाखोड़ी रिपोर्टर जी हिकु स्टोरी पेश कयूं था, जंहिंजी कोशिशि हूंदी आहे त सदाई मुनफ़रिद ऐं उत्साहींदड़ किरदारनि खे साम्हूं आणिजे। अली हबीब रतड़ करोंडी मां हिकु अहिड़ी स्टोरी मोकिली आहे, अहिड़ी रिपोर्ट मोकिली आहे, अचो त ॾिसूं। हिन न्याणीअ जी कहाणी सफ़ा सादी आहे। हिन अञा ताईं को अहिड़ो कारनामो नाहे कयो जो मीडिया खे मथसि रिपोर्ट्स ठाहिण जी ज़रूरत पेश अचे। हा, बसि हिकु उत्साहींदड़ ॻाल्हि ज़रूरु आहे। ॿाराड़ीअ जी न्याणी तालीम सां एतिरो चाहु रखे थी जो रोज़ानो 4 किलोमीटर पंधु करे स्कूल पहुचंदी आहे ऐं वापसीअ ते सख़्तु गर्मीअ में जीअं वापसि पहुचे थी, घर घाट ऐं ॿनी ॿारे जे कम में जुंबी वेंदी आहे। रब साईं न्याणियुनि खे वालदेन लाइ बणायो ई रहमत आहे। सो फैज़गंज तालके जे ॻोठ साहिब ख़ान वासण नज़ीरा लाशारी माइटनि लाइ रहमत बि आहे त नेमत बि। हीअ अदड़ी साझुर वेल माउ खे घर जे कमकार में हथु वंडाइण बाद स्कूली ड्रेस पहिरे, किताब साण करे बनीअ ते वियल पीउ खे गॾो गाॾो पहुचाईंदी आहे, जंहिं बाद 4 किलोमीटर परे वाक़े पंहिंजे स्कूल पंधु रवानी थींदी आहे। संदसि रस्ते में किथे वारी त किथे भॻल टुटल रोड। हू स्कूल मां मोटी वरी कमकार खे लॻी वेंदी आहे ऐं उते बि साही मिलण ते पढ़ण में जुंबी वेंदी आहे। मुंहिंजो नालो नज़ीरा आहे। मां स्कूल पंधु ईंदी वेंदी आहियां। मां 8वीं क्लास में पढ़ंदी आहियां। पंधु ईंदी आहियां, पंधु वेंदी आहियां, हितां सुबुह जो मंझंदि जो वरी मोटंदी आहियां। पंधु गर्मी आहे ॾाढी, 4 किलोमीटर पंधु आहे, कुझु वारी आहे, कुझु रोड आहे। असांजी न्याणी आहे जेका पढ़े थी, वरी पढ़ी मोटी थी अचे, गर्मी में कमकार कराए थी घर जो बि ऐं पढ़े बि थी। स्कूल परे आहे, माना हितां 5 दर्जा हिते पढ़ी आहे, हाणे स्कूल परे आहे, उते वञे थी, वरी उतां गर्मी में अचे थी। असांजी इहा न्याणी आहे, हिकिड़ी आहे पढ़ी, असांजी हिकिड़ी आहे, ॿिया जेके आहिनि असांजे ख़ानदान में को बि पढ़ियल कोन्हे। 8 दर्जे में पढ़ंदड़ सिंध जी हिन न्याणीअ जो हिकु ख़्वाबु आहे, जंहिंजी ताबीर आहे त तमामु अणांगी, पर संदसि जुस्तजू, जाखोड़ ऐं उत्साह मां लॻे थो त अलाह पाक जी मदद सां हूअ हिकु ॾींहुं डॉक्टर ज़रूरु बणजंदी। सरिया तमामु घणी सुठी छोकिरी आहे ऐं पढ़ाई में बि सुठी आहे ऐं होमवर्क पंहिंजो टाइम ते कंदी आहे। महिरबानी करे इनखे पढ़ायो, होशियारु छोकिरी आहे ऐं इनखे पंहिंजो पीउ पढ़ाए नथो सघे, ग़रीब आहिनि। असांजो नालो शहज़ादी राजपुरा। त नज़ीरा सुठी छोकिरी आहे, सुलक्षणी महिनतण आहे ऐं उहा पंहिंजो सुबुह जो स्कूल ईंदी आहे, शाम जो पंहिंजे वालदेन सां बनीअ ते कमकार कंदी आहे। इन करे असां चाहियूं था त हू कुझु ग़रीब माण्हू आहे, हुनजो पीउ जेको आहे सो हिनखे पढ़ाए नथो सघे, इन करे थोरी हुनजी मदद कई वञे जीअं उहा अॻिते हली सुठो इंसानु बणे या उहा पढ़ी सघे। न्याणियूं छाकाणि त उहा घर में पहिरीं छोकिरी आहे, अॻ में का बि छोकिरी ॿाहिरि न निकिती आहे, हाणे आहे हुनजे पढ़ण जे लाइ उहा निकिती आहे जीअं अॻिते निकिरी सघे। अफ़सोस जो सिंध जे हुक्मराननि हेड़ियुनि अमल ऐं तालीम सां बेपनाह प्यार कंदड़ न्याणियुनि जो को क़दुरु ई न कयो जो तालीम में सुधारो न आंदो वियो। जेकॾहिं नज़ीरा जे ॻोठ में या वेझो न्याणियुनि जो मिडिल ऐं हायर सेकेंडरी स्कूल हुजे हा त अॼु खेसि हेॾा पंध न करणा पवनि हा। हीअ त हिकु नज़ीरा आहे जेका पंहिंजे ख़्वाब जी साभिया लाइ हेॾा कशाला पई कटे, पर सिंध जूं अहिड़ियूं लखें न्याणियूं
स्कूल्स न हुजण सबबु तालीम खां महरूम थी वियूं। तालीम खातो हलाईंदड़ इख़्तियारिन एतिरो माल न कमायो हूंदो जेतिरियूं खेनि सिंध जी नियाणियुनि जूं पिटूं मिलियूं हूंदियूं। पोइ बि चवनि था पढ़ंदी सिंध त वधंदी सिंध। हाओ ॿेली हिते सिंध पढ़ी बि रही आहे ऐं रोज़ 4 किलोमीटर पंधु अॻिते बि वधी रही आहे। सिंध जे ग़रीब ॿारनि लाइ तालीम जी रस्ता रोक केतिरी कई वेंदी। सिंध अंदरि तालीम खे जेतिरो तबाह कयो पियो वञे, ॿारहाड़ियुनि जे ॿार जो तालीम सां चाह एतिरो वधंदो वञे। को ईअं न सोचे त हू सिंध जी तालीम जा तरा कढी ईंदड़ नसुल खे बि पंहिंजो ग़ुलाम बणाइण वारो ख्वाब साबिया करे वठंदो। वक़्त जो इंतज़ारु कयो। नज़ीरा जहिड़ा ॿार इन्हनि बासरनि खे ॿुधाईंदा त तव्हांजी सोच दकियानूसी ऐं तंग नज़र हुई। नाज़ी इन सां गॾु प्रोग्राम जो वक़्तु पुॼाणी ते पहुचे थो। मुंहिंजे कैमरामैन यासिर कुराई सां गॾु इरफान अली बुगे खे हैदराबाद मां ॾींदा इजाज़त। अलाह निगहबान।